जब हमनी के देश राज्य में उहे इलेक्शन होला हो तो गांव में लोग स्कूल में तक वोट लेवे खातिर आ जाला। हर गांव के स्कूल बंद करके वोट लेवे खातिर नेता मंत्री विधायक हमनी के इस घर तक लोग पहुंच जाला। और न तो व्हील चेयर भी पहुंचा देवेला कि जे पुरानिया बुजुर्ग जे बाटे ओकरा के लियाई आ वोट दिवाई। लेकिन हमनी के उहे जब लइका हमनी के गांव के नौजवान लइका नौकरी खातिर फार्म भरतारन सन, उहे सब लइका के सेंटर दूर दूर दे देवल जाता, दूसर स्टेट में दे देवल जाला कि जौन वहां तक लइका पहुंच ना पावे। बताइए अगर का जरूरत बते अपना राज्य में मने उसन का व्यवस्था नहीं खे कि मने एज एग्जाम हो जाए। तब बात ई बा कि सरकार के खुद पर भरोसा नहीं खे कि हो सकता कि एहू पेपर लीक हो जाए। एह के चलते बाहर में दूसरा स्टेट में भेज देवल जाला। क्या करबो? अच्छा ई तो बात खैर पहुंचियो जतरन स, यदि पहुंच गइलन स लइका परीक्षा में तो परीक्षा कैंसिल हो जाता, पेपर लीक हो जाता आ ओह पर लइका यदि आवाज उठाओ तरन स, धरना प्रदर्शन कराओ तरन स तो कोनी के ऊपर लाठी चार्ज होता थे। पिछला साल का भइल? पिछला साल पटना में पूरा लाठी चार्ज भइल आ वो से ना मन भरल। तब का भइल? बरसात टाइप के फुहारा, पानी के फुहारा चलावल गली, माने ऐसन का कड़ाके के ठंडी रहे ओ में। बताओ अपना सरकार में मतलब कि इलेक्शन होला 2 दिन 4 दिन के बाद रिजल्ट आ जाला। जब हमनी के लइका परीक्षा दे देवेलन स तो उ सब के रिजल्ट 2 महीना बरसों लग जाला और रिजल्ट केस करे के पड़ जाला। हाँ, केस करे के पड़ जाला वो रिजल्ट खातिर। का करबो? ई हमनी के दुर्भाग्य बा, कि हमनी के सरकार खास तौर पर देश के जनता पर ध्यान नहीं दे रहा। लोग हुए आदमी सोचे के बात बा कि लइका परीक्षा देता रहन स तो सबके रिजल्ट के कोनो ठीक नहीं खे, लेकिन नेता मंत्री के वोट दिया था तो 2 से 3 दिन में रिजल्ट आ जाता। अरे भैया वो लोग के भविष्य उज्जवल बा, लेकिन जो वोट देता ओकर भविष्य कहाँ जाता वो लोग के उससे कोनो मतलब नहीं खे। एक बार जीत गइल उम्र भर तारा पेंशन मिली, 2 बार जीतला उहो पेंशन मिली, ओकरो फायदा बा। लेकिन बाबू तू जिंदगी भर पढ़त रह जा, लिखत रह जा, तार नौकरी सरकारी हुई कि ना हुई कोनो ठीक नहीं है। प्राइवेटो जॉब मिली कि ना मिली एकरो कोनो गारंटी नहीं है। सिर्फ वोट के दिन आवेला लोग, वोट लेवे खातिर आवेला लोग, घर तक पहुंच जाला लोग। माने अब का कहल जाओ।